कदम्बवनचारिणीं मुनिकदम्बकादम्बिनीं कदम्बवनचारिणीं मुनिकदम्बकादम्बिनीं नितम्बजितभूधरां सुरनितम्बिनी सेवितां नवाम्बुरुहलोचनाम् अभिनवाम्बुद श्यामलां त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीम् आश्रये कदम्बवनवासिनीं कनकवल्लकीधारिणीं महार्हमणिहारिणीं मुखसमुल्लसद्वारुणीं दयाविभवकारिणीं विशदरोचनाचारिणीं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीम् आश्रये कदम्बवनशालया कुचभरोलसन्मालया कुचोपमितशैलया गुरुकृपालसद्वेलया मदारुणकपोलया मधुरगीतवाचालया कयापि घननीलया कवचिता वयं लीलया कदम्बवनमध्यगां कनकमण्डलोपस्थितां षडम्बुरुहवासिनीं सततसिद्धसौदामिनीं विडम्बितजपारुचिं विकचचन्द्रचूडामणिं त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीम् आश्रये कुचाञ्चितविपञ्चिकां कुटिलकुन्तलालङ्कृतां कुशेशयनिवासिनीं कुटिलचित्तविद्वेषिणीं मदारुणविलोचनां मनसि जारि सम्मोहिनीं मतङ्गमुनिकन्यकां मधुरभाषिणीम् आश्रये स्मरेत् प्रथमपुष्पिणीं रुधिरबिन्दुनीलाम्बरां गृहीतमधुपात्रिकां मदविघूर्णनेत्राञ्चलां घनस्तनभरोन्नतां गलितचूलिकां श्यामलां त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीम् आश्रये सकुङ्कुमविलेपनाम् अलकचुम्बिकस्तूरिकां समन्दहसिते क्षणां शशरचापपाशाङ्कुशाम् अशेषजनमोहिनीम् अरुणमाल्यभूषाम्बरां जपाकुसुमभासुरां जपविधौ स्मराम्यम्बिकाम् पुरन्दरपुरन्ध्रिका चिकुरबन्धसैरन्ध्रिका पितामहपतिव्रता पटुपटीरचर्चारता मुकुन्दरमणिमणि लसदलङ्क्रियाकारिणी भजामि भुवनाम्बिकां सुरवधूटिका चेटिका त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीम् आश्रये त्रिलोचनकुटुम्बिनीं त्रिपुरसुन्दरीम् आश्रये त्रिपुरसुन्दरीम् आश्रये त्रिपुरसुन्दरीम् ఆశ్రయే. మీకు కలిగిన ఆనందాన్ని మాకు మంచి కామెంట్స్ రూపంలో తెలియచేయండి. అలాగే ఇలాంటి పాటలు
స్తోత్రాలు మరిన్ని నేర్చుకోవాలి అనుకుంటే మన ఛానల్ని మీరు చూడడం మాత్రమే కాకుండా పాటలు సంగీతం అంటే ఇష్టం ఉన్న ప్రతి ఒక్కరికి కూడా షేర్ చేయండి, లైక్ చేయండి, సబ్స్క్రైబ్ చేయండి, బెల్ ఐకాన్ని క్లిక్ చేయండి. తరువాతి వీడియోలో మరొక అద్భుతమైన పాటతో మళ్ళీ తిరిగి కలుసుకుందాం.